ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਿਆਂ ਅੰਬਾਲਾ ਸ਼ੋਨੀ ਦੇ ਸਿਵਲ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ਡਾਕਟਰ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਵੀਰਵਾਰ ਰਾਤ ਨੂੰ ਸਲੇਖਾ ਨਾਮਕ ਔਰਤ ਨੇ ਜੁੜਵਾ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਸਰੀਰ ਤਾਂ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਨੇ ਪਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਿਲ ਇੱਕ ਹੀ ਹੈ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹਾਲਤ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੀਜੀਆਈ ਰੈਫਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੁੜ ਅੰਬਾਲਾ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਫਿਲਹਾਲ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹਾਲਤ ਠੀਕ ਹੈ ਪਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਲਦੀ ਇਲਾਜ ਕਰਵਾਉਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਨਹੀਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਸਮੱਸਿਆ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈ ਸਕਦਾ ਹੈ ये ग्यारह तारीख को रात को एक केस आया उसमें सुलेखा नाम की एक पच्चीस साल की फीमेल जो कि बिहार से बिलोंग करती है बेसिकली लेकिन अम्बाला में लोकल यहाँ पर लाल कुर्ती में रहती है उसके कॉन्जॉइंट जो छाती जुड़ी हुई थी और ऐसे दो तो बच्चे नॉर्मल डिलीवरी से पैदा हुए तो बच्चे ठीक थे और उनको थोड़ा सा फ्री थे वो उनतीस वीक के जैसे मेरे को डॉक्टर गुरमीत ने बताया पेडट्रिशन हमारे तो उनको फिर हमने पीजीआई रेफर कर दिया था डॉक्टर हमारे पेडट्रिशन ने तो वहाँ से पीजीआई गए थे तो फिर उन्होंने फिर बिना किसी डॉक्यूमेंटेशन के हमारे पास वापस भेज दिया था तो अगले दिन हमने फिर उनको कहा कि भाई दोबारा जाना चाहिए फिर क्योंकि हमारे पास यहाँ पर थोड़ा इसके ऐसे केसेस में एक सर्जन होते हैं कार्डियोथ सर्जन वो उनकी जरूरत होती है वो चेस्ट को सेपरेट करके आ, एक बॉडी में हार्ट ट्रांसफार्ट कर देते हैं तो लेकिन उन्होंने फिर अभी कहा कि हमारे पास ट्रीटमेंट नहीं है तो हमारे पास वापस आ गए थे पेशेंट अब छाती जुड़ी, जुड़ी हुई एक ही हार्ट वो ट्वेंस थे कभी लेकिन वो अलग नहीं होगा ऑपरेशन ही ट्रीटमेंट है और तो कोई तो ट्रीटमेंट भी नहीं है इसका और बच्चे अगर ऑपरेशन नहीं होता तो इनको पालने में और बड़ा करने में बहुत समस्याएं आएंगी तो ऐसे बहुत सारे केसेस हैं दुनिया में लेकिन इनकी काफ़ी समस्याएं आती हैं बच्चों तो को पालने में और अगर किसी माली हालत अच्छी नहीं है फाइनेंशियल कंडीशन अच्छी नहीं है तो फिर वो और भी ज़्यादा समस्याएं आती हैं ਦੋ ਜਿਸਮ ਇੱਕ ਜਾਨ ਇਹ ਸਿਰਫ ਇੱਕ ਲਾਈਨ ਨਹੀਂ ਹੈ ਬਲਕਿ ਕੁਦਰਤ ਦੀ ਖੇਡ ਨੇ ਇਸ ਲਾਈਨ ਨੂੰ ਸਹੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਅੰਬਾਲਾ ਸ਼ੌਣੀ ਦੇ ਸਿਵਲ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਔਰਤ ਨੇ ਜੁੜਵਾ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ ਹੈ ਵੈਸੇ ਤਾਂ ਦੋਵੇਂ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਸਰੀਰ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਹੈ ਪਰ ਦਿਲ ਇੱਕ ਹੀ ਹੈ ਜਿਸ ਨੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਚਿੰਤਾ ਪੈਦਾ ਦਿੱਤੀ ਹੈ ਡਾਕਟਰਾਂ ਮੁਤਾਬਕ ਇਹ ਅਨੋਖੇ کیسਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਹੈ ਅਤੇ ਇਸ ਦੀ ਸਰਜਰੀ ਵੀ ਬਹੁਤ ਮੁਸ਼ਕਿਲ ਦੇ ਨਾਲ ਹੋਵੇਗੀ ਇਸ ਸਬੰਧੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਿਆਂ ਅੰਬਾਲਾ ਸ਼ੋਨੀ ਦੇ ਸਿਵਲ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ਡਾਕਟਰ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਵੀਰਵਾਰ ਰਾਤ ਨੂੰ ਸਲੇਖਾ ਨਾਮਕ ਔਰਤ ਨੇ ਜੁੜਵਾ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਸਰੀਰ ਤਾਂ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਨੇ ਪਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਿਲ ਇੱਕ ਹੀ ਹੈ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹਾਲਤ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹੋਏ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੀਜੀਆਈ ਰੈਫਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੁੜ ਅੰਬਾਲਾ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਫਿਲਹਾਲ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹਾਲਤ ਠੀਕ ਹੈ ਪਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਲਦੀ ਇਲਾਜ ਕਰਵਾਉਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਨਹੀਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਸਮੱਸਿਆ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈ ਸਕਦਾ ਹੈ ये ग्यारह तारीख को रात को एक केस आया उसमें सुलेखा नाम की एक पच्चीस साल की फीमेल जो कि बिहार से बिलोंग करती है बेसिकली लेकिन अम्बाला में लोकल यहाँ पर लाल कुर्ती में रहती है उसके कॉन्जॉइंट जो छाती जुड़ी हुई थी और ऐसे दो तो बच्चे नॉर्मल डिलीवरी से पैदा हुए तो बच्चे ठीक थे और उनको थोड़ा सा प्री थे वो उनतीस वीक के जैसे मेरे को डॉक्टर गुरमीत ने बताया पेरियट्रिशन हमारे तो उनको फिर हमने पी रेफर कर दिया था डॉक्टर हमारे पेरियट्रिशन ने तो वहाँ से पी जी गए थे तो फिर उन्होंने फिर बिना किसी डॉक्यूमेंटेशन के हमारे पास वापस भेज दिया था तो अगले दिन हमने फिर उनको कहा कि भाई दोबारा जाना चाहिए फिर क्योंकि हमारे पास यहाँ पर थोड़ा इस ऐसे केसेस में थोरेसिक सर्जन होते हैं कार्डियोथरे सर्जन वो उनकी जरूरत होती है वो चेस्ट को सेपरेट करके आ, आ, एक बॉडी में हार्ट ट्रांसप्लांट कर देते हैं तो लेकिन उन्होंने फिर अभी कहा कि हमारे पास ट्रीटमेंट नहीं है तो उन, हमारे पास वापस आ गए थे पेशेंट अब जुड़ी, छाती जुड़ी हुई एक ही हार्ट वो ट्वेंस थे कभी लेकिन वो अलग नहीं हो पाए ऑपरेशन ही ट्रीटमेंट है और तो कोई ट्रीटमेंट भी नहीं है इसका और बच्चे अगर ऑपरेशन नहीं होता तो इनको पालने में और बड़ा करने में बहुत समस्याएं आएंगी तो ऐसे बहुत सारे केसेस हैं दुनिया में लेकिन इनकी काफ़ी समस्याएं आती हैं, हैं तो बच्चों को पालने में और अगर किसी माली हालत अच्छी नहीं है फाइनेंशियल कंडीशन अच्छी नहीं है तो फिर वो और भी ज़्यादा समस्याएं आती है